पता है, हमर छत्तीसगढ़ में भी ना मूवी इंडस्ट्री ह कुछ अलग लेवल में जात हावे। पहले के टाइम में कुछ एक मूवी ला छोड़ के आदमी मन ला तो ये पता नहीं रहे कि कोई मूवी आवत हावे कहिके, काबर कि भाई वो टाइम ना मूवी के प्रमोशन वो लेवल में नहीं हो पाए, जेन लेवल में वो मूवी के प्रमोशन होना चाहिए। लेकिन भाई अब दौर बदल गे, मूवी प्रमोशन करे के तरीका बदल गे, सोशल मीडिया के जमाना आ गे। अब मूवी मन के प्रमोशन सोशल मीडिया के जरिए बहुत ही तेजी से होथे, अउ सोशल मीडिया के जरिए से ना छत्तीसगढ़ी मूवी ला घलोक बहुत ही अच्छा तरीका से प्रमोशन करे। देखो, अब ना मूवी के प्रमोशन सिर्फ मूवी बनाने वाला मन ही नहीं करे, अब तो आम आदमी भी करथे। वो कैसे, आप मन ल बतात हवं। देखो, अगर कोई मूवी आने वाला रथे त ओकर कोई एको ठक गाना रिलीज हो जाथे, अगर वो गाना ह बहुत ही अच्छा ट्रेंडिंग में चले ल धरथे, त आदमी मन ह वो गाना के ना शॉर्ट वीडियो बना बना के, रील्स वीडियो बना बना के वो मूवी ला अइसने ही प्रमोशन करथे। बस यही कारण हावे कि सोशल मीडिया के जरिए से ना कोई भी मूवी, कोई भी प्रोडक्ट या कुछ भी चीज के प्रमोशन बहुत ही तेजी से होथे। अब आप मन बताओ, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, कमेंट में बताओ। और अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लो। तो चलो आप मन से मिलथन कोनो